मोतिहारी में मोतिहारी में जवानी लुटाई रंगदारी में तावाना जिला में बपी कइले रहू साटा सुननी हल के कतो घूमत रहे काटा हलकारे गाओ बोलो तावाना जिला में बपी कइले रहू साटा सुननी हल के कतो घूमत रहे काटा लेके कौन घुसल तोही घारी में अरे बतावा खोल के मोर जवानी लुटाइल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में मोर जवानी लुटाइल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में नो चले न हो कबूते हमें राखी के नारामी हुई जमदार कोनो झरले तो गरमी बोला एगो लइका रहे रंगदार हो साला पिस्तौल देखावे बार हो कौन तो के धैलस अखबारी में हर बोला मोर जवानी लुटाइल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में मोर जवानी लुटाइल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी लागो तो पहिला मेरी कोइनु चौपारण ओ नीलंकित तोहर मनल होई कारण सुनय अरविंद अजनबी हो उहाँ जाइब ना हम कभी हो ले ले तो जानी 2000 में हर मौज जो मोर जवानी लुटाइल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में मोर जवानी लुटाइल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में।